बादशाहया न्हूगु लं नांगु छपु विश्व प्रख्यात बाखं ज्वना वया। थ्व बाखंया च्वमि खः ह्यान्स क्रिस्टियन एन्डरसन, डेनमार्क। थ्व बाखंया भाय् हीकाः सारसंक्षेपं च्वयादीम्ह पुलांम्ह अज्ञात भाजु हे खः। न्यने बाखं बादशाहया न्हूगु लं। बाखं थथे न्ह्याइ। न्हापा न्हापाया खँ, छगू देशय् छम्ह बादशाह दु। व बादशाह लं फीगुलिइ तसकं हे शौखिन। व बादशाहयात न्हिं छजु छजु न्हूगु लं सयेतुमाः। छेँय् च्वनेत छजु, पिने वनेत छजु, सभा समारोहलय् वनेत मेगु हे लं माः। बादशाहया बानी बारे खँ देश देशान्तरय् न्यनावन। छन्हु मेगु देशय् निम्ह थःगुतय् न्हाय्पनय् थ्व खँ थ्यन। इपिं निम्ह थःगुत बादशाहया दरबारय् थ्यंकः वल। अले देय्‌या मन्त्रीयात थःपिं बादशाहयात न्हूगु डिजाइनया अतिकं बांलाःगु बहुमूल्य धातु रत्न तयाः थाना तइगु अतिकं अद्भुतगु दुर्लभगु लं स्वया बी धकाः थन देशय् वइगु थ्व खँ बादशाहथाय् तक थ्यंका ब्यु धकाः धयाछ्वल। मन्त्रीं इपिं थःगुतय्‌सं धाःगु खँ इमिसं धाःथें बादशाहयात कन। न्हूगु लं धायेवं मख्ख जुइम्ह बादशाहं नं इमित सःतके छ्वल। इपिं निम्हं थःगुत बादशाहया न्ह्यःने वल। थःपिं बादशाहया निंतिं लं स्वया बी धकाः मेगु देशं थन वइगु, थःपिन्सं कापः थानाः सुइगु लं फय् थें याउँसे च्वनी, तसकं भिंगु रेशम सुका, भिंगु भिंगु धातुया सुका दय्‌काः कापः थायेगु जुइ। व कापः थुलि हल्का जुइ कि फय् स्वयाः नं हल्का जुइ। लं म्हय् दुगु थें च्वनी मखु धकाः धाल। थ्व कापःया मेगु विशेषता धइगु राज्यय् ज्या यायेत नांलाकीपिं व मूर्खपिं सुनां हे खनी मखु, बुद्धिमानपिन्सं जक खनी। थःगुतय्‌गु थुलि खँ न्यनेवं बादशाह फुरुंग जुल। तत्कालय् कापः थायेत माक्व लुँ, वहः, ध्यबा बियाछ्व धकाः उजं बिल। नापं इमित ज्या यायेत दरबारय् छगू थासय् बन्दोबस्त मिले यानाब्यु धकाः नं उजं बिल। निम्हं थःगुतय्‌त लुँ, वहः, ध्यबा गाक्क बिल। अले ज्या यायेत थाय् नं बिल। निम्हय्‌सिनं नं अन कापः थायेगु तान निगः तल। अले न्हिच्छि न्हिच्छि तानय् कापः थानाच्वन। थुकी बादशाहया न्हूगु अद्भुतगु लं फी दइगु धकाः मख्ख जुयाच्वन। छखें मन नं मच्वं। कापः गथे च्वं थें धकाः खुल दुलि। छन्हु थः तसकं विश्वास दुम्ह पुलांम्ह बुराम्ह मन्त्रीयात कापः थानाच्वंथाय् स्वके छ्वत। मन्त्री कापः थानाच्वंथाय् स्वः वन। निम्हय्‌सियां तान मदिक्क चले यानाच्वन। तानय् धाःसा मन्त्रीं कापः छपु हे मखं। न्ह्यःने वनाः स्वः वनं नं छपु हे मखं। कापः मखं धाल कि मूर्ख जुइगु, नालायक जुइगु भय जुल। थःगुतय्‌सं कापः पुट्ट पुइकाः क्यन। बादशाहयात तसकं ल्वइ, बुट्टा व रंग नं अतिकं बांलाः धाधां क्यन। मन्त्रीं धाःसा छुं खंगु मखु, मखं धाये नं मजिल। इमित बांलाः बांलाः धयाः लिहां वल। बादशाहया न्ह्यःने थ्यन। बादशाहयात नं मखं धाये मजिल। अले थःगुतय्‌सं धयाहःथें बयान यात। बादशाह खुसि जुल। हानं इमित ज्या यायेत मगाः मचाः मजुइक माक्व ध्यबा तनाबिल। निन्हु लिपा बादशाहया हाकनं मन मच्वना वल। मेम्ह मन्त्रीयात सःतल। थःगु लागिं थानाच्वंगु लं गुलि सिधल स्वया वा हुँ धकाः स्वके छ्वल। मन्त्री कापः स्वयेत वन, क्वथाय् थ्यन। निम्हं थःगुत खालिगु तांगालय् च्वनाः ज्या यानाच्वंगु खन। मन्त्रीं धाःसा कापः छतिं मखं। थःगुतय्‌सं थानाच्वंगु कापः सुका ज्वनाः उखें थुखें यानाच्वंगु हावभाव दक्वं खं। मन्त्रीया नं थःत नालायक मूर्ख धाइ धइगु धन्दा जुल। उकिं थःम्हं कापः खंगु थें च्वंक लंयात कापः गात ला धकाः न्यन। थःगुतय्‌सं नं कापः गाइन, आः बादशाहया म्ह नाप कयाः लं स्वया छ्वयेगु जुइ धकाः धाल। कापः गय् च्वं, रंग ल्वइ ला धकाः थःगुतय्‌सं मन्त्रीयात न्यन। मन्त्रीं थःम्हं ला कापः खंगु हे मखु, मखं धाल कि नालायक मूर्ख जुइ धकाः नं धन्दा। उकिं मन्त्रीं कापः तसकं बांलाः, बादशाहयात तसकं ल्वइ धयाः अनं पिहां वनाः बादशाहया क्वथाय् वनाः जुयाच्वंगु ज्याया बारे दक्व खँ कन। वया कन्हय् खुन्हु बादशाह थः हे निम्ह मन्त्री ब्वनाः ज्या यानाच्वंथाय् स्वः वन। ज्या यानाच्वंपिं थःगुतय्‌गु तांगालय् स्वल, कापः छतिं मखं। थःम्हं मखंगु खँ मेपिन्त धाये मजिल। अले बादशाहं नापं वःपिं मन्त्रीतय्‌के व थानाच्वंगु कापः थःत ल्वइ ला धकाः न्यन। मन्त्रीत निम्हय्‌सिनं नं बादशाहं व कापः खं जुइमाः, उकिं न्यंगु धकाः तसकं बांलाः, ल्वइ धकाः लिसः बिल। थःगुतय्‌सं कापः बादशाहया ल्हातय् तये थें यानाबिल। फय् थें हल्का जुइ धाःगु, मूर्ख नालायकतय्‌सं खनी मखु धाःगु खँ यानाः कापः बादशाहया ल्हातय् तयाः क्यन, तसकं बांलाः, छगू बाहेक छुं हे धाये मफुत। थःगुतय्‌सं बादशाहया म्हया नाप काल। अले कन्हय्‌निसें लं सुइगु ज्या न्ह्याकाः निन्हु स्वन्हु सिधय्‌का बी धकाः धाल। बादशाहया मनं थःम्हं छतिं हे मखं, हाकनं मन्त्री व थःगुतय्‌सं धाःसा बांलाक हे खं हं। हाकनं थःम्हं कापः मखं धाल कि नालायक मूर्ख जुइगु धन्दा यानाः मनय् खँ वाल। थःगुतय्‌सं लं सिधल धकाः खबर छ्वयाहल। बादशाह मख्ख जुयाः देय्‌या प्रजापिन्थाय् लं क्यं वनेगु इच्छा व्यक्त यात। बादशाह कन्हय् अति अद्भुत दुर्लभगु, अति मूल्यवानगु, मूर्ख व नालाकतय्सं खनी मखुगु राजकीय वसः पुनाः देय् चाःह्यू वइ धकाः देय् छगुलिं दरबारं नाय्खिं च्वय्के बिल। देय् छगुलिं लंया बारे हल्लाखल्ला जुल। देय्या नागरिक दक्वं बादशाहया न्हूगु लं स्वयेत आतुर जुयाच्वन। कन्हय् जुल, सुथ न्हापतं दरबारय् चहलपहल सुरु जुल। निम्हं थःगुत किस्ति छपतय् लं तयाः ज्वनावल। बादशाह मन्त्रीपिं दक्वं लय्ताः। बादशाह व निम्हं थःगुत समाः क्वथाय् दुहां वन। बादशाहं थः फिनातःगु लं नांगा जुइक त्वःतल। अले थःगुतय्सं थःम्हं किस्ति तयाः हइगु लं कयाः फिकल। बादशाह नं ला लं छुं हे खंगु मखु, नापं फय् थें हल्का जुइ धयातःगुलिं फिना तइ थें छुं अनुभूति नं मदु। थःगुतय्सं लं फिकागु थें नाटक यानाः बादशाहयात तयार यात। बादशाहयात न्हाय्कं न्ह्यःने थनाः एकदम बांलाः, ठ्याक्कै मिलय् जू धकाः तसकं फुलय् फालय् यात। बादशाह गमक्क च्वन। मन्त्रीपिं सःतल। मन्त्रीपिन्के न्यना स्वत। दक्व मन्त्रीपिन्सं तसकं बांलाः धकाः च्वछात। अले दरबारया भाइ भारदारपिन्के न्यना स्वल। दक्वसिनं छप्वाः म्हुतुं धइथें तसकं बांलाः धकाः लिसः वल। थुलि जुसेंलि देय् चाःहिलेत बादशाह तयार जुल। थःगुतय्सं थःपिनिगु ज्या सिधल, थःपिन्त बिदा बिया छ्वयेत इनाप यात। इमिसं धाक्व धन सम्पत्ति बियाः बिदा बिया छ्वल। थःगुत दक्व धन सम्पत्ति ज्वनाः कुइँचा जुइक थःगु देशय् बिस्युं वन। थुकी देय् चाःहिलेत बादशाह तयार जुयाः पिहां वयाः सलंसालीगु बगिलय् च्वनाः देय् चाःहिल। दक्व जनतां लंया तारिफ यायेकथं वाः वाः यात। अन हे दनाः स्वयाच्वंम्ह छम्ह मचां बादशाह ला नांगा, बादशाह ला नांगा धकाः ततःसलं हाल। अले स्वयाच्वंपिं दक्वसिनं खः खः, बादशाह नांगा धकाः हाला हल। बादशाहया थःगु इज्जत बचय् यायेत ल्हातं म्हया अंगत त्वपुयाः बगि दरबारपाखे स्वकाः ब्वाकल। बाखं थुलि हे क्वचाल। थ्व बाखंया सन्देश बारे भाय् ह्यूम्ह भाजुं थथे च्वयादिल। थ्व बाखं थौंकन्हय् नेवाः समाजयात साप हे ज्वं। कर्पिनिगु खँ न्यनाः थःगु बुद्धि विवेक मछ्यःसे थःगु मांभाय् त्वःताः कर्पिनिगु भाय् ल्हाना जुइगु, ल्हाका जुइगु धइगु नं थःगु लं त्वःताः कर्पिन्सं धाःगु भरय् छुं मरुगु ला फुसुलुगु लं फिनाः ब्वया जुइगु व अन्तय् थः नांगा जुयाः संसारया न्ह्यःने बेइज्जत जुइकाः लज्जाबोध जुइ मालीगु बाहेक मेगु छुं मखु। क्वचाल।